सुंदरपुर जंगल में एगो सुहाना दिन रहे। मंकू बंदर पेड़ से फल तोड़ के मजा से खात रहे और साथ ही गीत गुनगुनावत रहे। अंगूर आम सेव अकेला, सब फल खाई हम अकेला। का बात है मंकू, आज तक तू बहुत खुश लगत तारा। का बताई गौरैया रानी, बारिश के बाद इस सुहाना मौसम में ताजा ताजा फल खाए के मजा ही कुछ और बा। बात तो तहर सही है। तो आवा तू हमरा साथे फल खा औरी गाना गावा। दोनों मिल के गाना गावे लगलन जा और एक पेड़ से दूसरा पेड़ पर उछल कूद करके फल खाए लगलन जा। मंकू बंदर केरा खात खात केला के छिलका नीचे गिरा देलस। तभी वहाँ से मोलू भालू गुजरत रहे और ओकर पैर केरा के छिलका पे पड़ गई और धड़ाम से कीचड़ में गिर गए। मोलू मंकू के देख लेलस। मंकू, हम तहरा छोड़ब ना। अरे बोलू भाई, गलती से मिस्टेक हो गई। हर बार तू हमके परेशान करत रहले, अब गिर तो हम तहर चटनी बना दे हब। मोलू भालू मंकू के पकड़े खातिर पेड़ पर चढ़े लागल। जैसे ही मोलू मंकू तक पहुँचलस, मंकू दूसरा पेड़ पे छलांग लगा के चल गए। तब तक मंकू छलांग लगा के तालाब पार करके दूसरा पेड़ पे चढ़ गए। मोलू भालू दूसरा पेड़ पे चढ़लस। आजा आजा, अब पकड़ के दिखाओ। तोहके हम छोड़ब ना। जैसे ही मोलू भालू मंकू बंदर के पकड़े खातिर छलांग लगा के तालाब पार करे लागल, तो वो तालाब में गिर गई। मौका देख के मंकू और लवली गौरैया वहाँ से निकल गईलन जा। फिर मंकू बंदर और लवली गौरैया पीकू खरगोश के घर पीपल के पेड़ के नीचे गईलन जा। वहाँ पीकू खरगोश अपन मान से पानी निकालत रहे। का हाल बा पीकू खरगोश, आज तू हमरा साथे खेले भी ना आइला। कल रात के बारिश के बाद मौसम कितना सुहाना हो गइल बा। बारिश के वजह से हमरा मांद में पानी भर गइल बा। बारिश के मौसम तारा खातिर सुहाना होई, लेकिन ये तो हमार घर उजाड़ देलस। अब हमरा पास रहे खातिर कोई भी जगह नहीं खे। तू लोग जाके खेला, हमरा तो अपन मान से पानी निकाले के बा। मंकू बंदर पीकू खरगोश के उदास देख के दुखी हो गईल और ओकर मदद करे के ठान लेलस। तू बिल्कुल चिंता मत करा, हम तारा साथे बानी। हम सब मिल के तारा खातिर कौनो ऊंच जगह पर एगो नया घर बनाई, जहाँ पानी ना भरी। मुसीबत के वक्त दोस्ती दोस्त के काम आवेला। तीनों मिल के पीकू खरगोश के खातिर नया घर के जगह तलाश करे निकल गईलन जा। मंकू एक पेड़ से दूसरा पेड़ पर छलांग लगा के जगह ढूंढे लागल और लवली गौरैया पीकू के नया घर खातिर जगह हवा में उड़ के तलाश करे लागल। मंकू बंदर के जंगल में बहुत बड़ आम के पेड़ मिलल। हाँ, ये जगह सही बा, यहाँ पर पानी भी ना भर सकी और पीकू खरगोश मजा से रह सकी। अभी हम जाके पीकू और लवली के इस जगह के बारे में बतावतानी। मंकू भागत भागत गईल और पीकू और लवली के ऊ पेड़ के बारे में बतौलस। जंगल के बीचों बीच एगो बड़ा आम के पेड़ बा, ओइजा पानी भी ना भर पाई और रोज मीठा आम खाए के मिली। का बात बा, चला हमनी के उहवे चली जा। मंकू बंदर पीकू और लवली के लेके ऊ आम के पेड़ के पास गईल। ऊ पेड़ पर एगो बूढ़ा उल्लू रहत रहे। वाह, ये जगह तो बहुत बढ़िया बा। आम के पेड़ के नीचे अपन घर बनाई हम। हाँ, हमहू आम के पेड़ पर आम खाए आएब। हम आम के पेड़ पर बहुत मजा से झूला झूलब। ऊपर बैठल उल्लू तीनों के सब बात सुनत रहे। ई पेड़ तहार नहीं खे, निकल यहाँ से। हम सालों से यह पेड़ पर रह रहल बानी, एजा हमरा सिवा केहू ई पेड़ पर नहीं खे रह सकत। अरे अरे, ये कैसे हो सकता?
औरी हम पेड़ के ऊपर ना पेड़ के नीचे घर बना रहल बानी अपन दोस्त पीकू खरगोश खातिर। ये सब हमके नहीं खे पता। ई पेड़ के ऊपर चाहे नीचे केहू नहीं खे रह सकत। ई पेड़ जंगल के है और जंगल के सब पेड़न पर सब जानवरन और पक्षियन के पूरा अधिकार है। तो पेड़ के नीचे केहू के घर बनाए से ना रोक सकेला। हम चाहे ई करी हम चाहे ऊ करी, हमार मर्जी। हम न मानब तहार कौनो अर्जी। तू अभी हमके नहीं खा जानत, हमार नाम मंकू हा। तारा 1 मिनट में ही पेड़ से हम उखाड़ फेंकब। हम अपन चोंच से तहरा इतना मारब नू कि तहरा पूरा देहिए में गहिरा हो जाई। रुक जा तू दोनों, हमरा लागता ई बुढ़वा उल्लू अकेले रहेले, यही चलते ही चिड़चिड़ा हो गइल बा। अगर हमनी के प्यार से समझाइब तो ई जरूर समझ जाई। पीकू मंकू और बूढ़ा उल्लू के लड़ाई के शांत करौलस। बरसात के दिन में हमरा घर में पानी घुस गइल बा, यही से हमार दोस्त हमरा खातिर नया घर ढूंढ रहल बाड़े। अगर तू नहीं खा चाहत तो हम यहाँ से चल जाइब दोस्त। हम तहरा इतना बुरा भला कहनी, फिर भी तू हमके दोस्त कहलू। हाँ काहे ना, का तू हमार दोस्त बनबा? हाँ काहे ना, हमार केहू दोस्त नहीं खे और सब केहू हमके बूढ़ा कह के चिढ़ावेला। तू ही पेड़ के नीचे घर बना के रह सकेले दोस्त। देखा मंकू, प्यार से कठोर दिल भी पिघल जाला। अब तू दोनों भी दोस्ती करला। पीकू उ आम के पेड़ के नीचे अपन घर बना लेलस। सबके बहुत अच्छा दोस्ती हो गई और सब खुशी खुशी रहे लगलन जा।